रागनी, आप लोगों ने वो रागनी कैसेटों में सुनी, लेकिन आज लाइव सुनिए। सजनो, जब वो सावित्री जवान हो जाती है, शादी के लायक हो जाती है, अश्वपति महाराज अपनी बेटी सावित्री का रिश्ता देखने के लिए जाते हैं, लेकिन सावित्री के योग्य कोई वर नहीं मिला। अपने पिता से कहती, "पिताजी, कोई मेरी जोड़ी का वर मिला?" के बेटी, मैं फिर लिया जगत जहान में, ना वर जोड़ी का आया। तेरे लायक मन्ने कोई वर नहीं मिला। नू कहण लागी, पिताजी, मैं अपना पति, अपना वर स्वयं चुनूंगी। सजनो, वह सावित्री घूमती रही, घूमती रही। इधर वो सत्यवान वन में लाकड़ी काटण लाग रहा। एक सती औरत का जती पुरुष के साथ कैसा जोड़ा होता है, उस सत्यवान के साथ सावित्री ने शादी कर ली। सजनो, शादी करने के बाद सत्यवान रोज की तरह सुबह जब लकड़ी काटने के लिए चलता है, सावित्री ने भाज के कुल्हाड़ा हाथ में पकड़ लिया। नू कहण लागी, पिया जी कड़े जाओ हो? तो सत्यवान के और सावित्री के कैसे सवाल जवाब हुए, आइए, बहुत पुरानी रागनी सुनना गौर से। बबलू जी। Hello. Hello, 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 hello. Hello, hello. Hello. अरे सावित्री। हाँ पिया जी। ये कुल्हाड़ा छोड़ दे। देखे पिया जी। हाँ। आज कुल्हाड़ा नहीं छोड़ूंगी। क्यों? कहाँ जाने की तैयारी करी सुबह सुबह आपने? बन में लाकड़ी काटण। देखे पिया जी। हाँ। अगर आप बन में जाओगे लाकड़ी काटण, जाऊंगा तो? तो मैं आपके साथ चलूंगी। मेरे साथ चलेगी? बिल्कुल पिया जी। सावित्री देख। हाँ। बन में जाने का काम मर्दों का होता है, अच्छा। औरतों का नहीं होता। देखिए पिया जी। बताइए। मैं मानती हूँ कि बन में जाने का काम मर्दों का होता है, लेकिन आपके साथ चलने का काम मेरा है और आप मेरी बात सुनिए। बताइए, क्या कहना चाहती हैं? सुनिए। ओ पिया, पिया, दे दे मने कुल्हाड़ा। कुल्हाड़ा पकड़ लिया, नू कहण लागी, पिया जी। हाँ। छोड़ूं कोन्या। रे हो गया तेरा गात सूख के के? माड़ा। ओ पिया दे दे मने कुल्हाड़ा। हो गया गात सूख के माड़ा। मैं भी चालूंगी तेरे साथ में। अरे यो सजदा ना कुल्हाड़ा रे तेरे हाथ में। हो गया, दे दे मने कुल्हाड़ा, हो गया गात सूख के माड़ा, मैं भी चालूंगी तेरे साथ में। कुल्हाड़ा तेरे हाथ में। न्यू बोली, पिया दे दे मने कुल्हाड़ा। हाँ। हो गया गात सूख के माड़ा, मैं भी चालूंगी तेरे साथ में। यो सजदा ना कुल्हाड़ा तेरे हाथ में। सावित्री। हाँ पिया जी। वन के अंदर देख, तू एक राजा की लड़की है। अच्छा। दासी बांदियों ने तेरी सेवा करी। बिल्कुल करी। एक गिलास पानी भी तने अपने हाथ से नहीं पिया। नहीं पिया। दासी बांदियों ने पानी पिलाया तेरे को। पिलाया। लेकिन वन में सब क्याहें का टोटा है। पिया जी। हाँ। अगर आप टोटा सहन करोगे, हाँ। तो आपके साथ करूंगी। मेरे गेल टोटा सहन करेगी? बिल्कुल करूंगी। सुन ले मेरी बात। सुनाइए। ये भाई सतबीर।